आवे तुम्हें। अरे का रे बचिया गोला तुम भैया कुछ रहो बड़ा ढेर दिन पर रे। अरे ढेर दिन पर का करे सोचने के नीलू आइल बे तो हमहू आ जाई। अरे बचिया ते आवेली लेकिन तू हमरा घरवा ना आवेली काहे रे? अरे माई ना जाए दे रे कहले कोकरा घर से झगड़ा भइल माने बा। कि हम भाई ना हई तोर। अरे हर त माई कहले नु कोकरा घर से झगड़ा भइल बा। माने कि झगड़ा झंझट अलग जानते बड़ा कि बोतिए न या उहे न निभावेली सब कोनो हमने थोड़ा ना निभाई ना जा। अच्छा चल बुझे कोनो बात नहीं के ठीक ठाक बड़ी न। भौजी ठीक बड़ी नु? हां सब ठीक बा लेकिन तनी आई है। आ बड़की माई? हां सब ठीक बा तनी घूमिए ये। का दिक्कत बा घूमी आई? ठीक बा चल। अरे आइले बानी अब रहे के बा साल भर कोनो टेंशन नहीं ठीक बा। वो त हम खाए में बहुत तेजनी हो भैया। ठीक बा न? सब ठीक बाटे। उहे नीलुआ आई रहली त आइल हई भैया। मोला खेतो ला त कि जोताते बा। आइल बनी तो रोपनी क के गांव में जाई पैसा बटोर के जाई नीलुआ घर के खाना बनाई आ ये तू करी